औरी ऐसन कहानी देखें खातिर चैनल के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान दबावे के मत भूली। केरल कहानी। फातिजा भाग गयल आ आखिर में पकड़ा गयल। फातिजा अब जेल में बंद बाड़ी। फातिजा की जिंदगी एकदम बदल गई रहे। अब उनकर आवाज सुने वाला केहू ना रहे। फातिजा आखिरकार बच गई, लेकिन अब फातिजा के लगे पश्चाताप के अलावे अबुरी कवनो विकल्प ना रहे। फातिजा अबहियो अपना खोवल छोट की जान की चिंता में रहली। फातिजा की छोट की बेटी ओकरा से अलग हो गयल रहे। फातिजा सोचत रहली कि का ऊ कबो अपना बेटी से भेंट कर पहे। अगर ऊ जिंदा बाड़ी तो ऊ कहाँ रहती, कैसे रहती, कवना हालत में रहती। ई सब सोच के फातिजा घबरा जास। फातिजा तड़पत रही तेहरा बेटी से मिले खातिर। फातिजा पुलिस से भी कहेले कि ऊ अपना खोवल बेटी के खोज ले, बाकिर कवनो सकारात्मक प्रतिक्रिया नइखे मिलत। फातिजा अब लाचार हो गयल रहे, जैसे ओकर जान गवा देहल गयल होखे। फातिजा जेल में बैठ के घंटों रोवत रहली। फातिजा अब पागल हो गयल रहे। कई बेर फातिजा के मन में आत्महत्या के विचार आवत रहे, लेकिन बेटी से मिले की सोच उनका के रोकत रहे। फातिजा अब पछतावा के अलावा कुछ ना कर सकत रहली। फातिजा के कईल गलती वो आपन सजा भोगत रहली। मलाका के जन्म पपिलुस्तान के एगो छोट गांव में भयल रहे। मलाका फातिजा के बिछुड़ बेटी रहली। ऊ एगो होनहार आ जिज्ञासु लड़का रहली, बाकिर पढ़ाई के अधिकार खातिर लड़ाई लड़े के पड़। तालिबान उनका गांव पर कब्जा कर लेले रहे। आ लड़कियन के स्कूल जाए पर रोक लगा देहल गयल। एक दिन मलाका स्कूल जात रहली। ई देख के आतंकवादी भड़क गईले। आतंकी ओकरा के भगावे के कोशिश कईले। आ जिहाद के नाम पर ओकरा पर गोली चला देहल सी। मलाका के गोली लाग गई। मलाका वही जमीन पर पड़ रहे। आतंकियन के गैला का बाद गांव के लोग देखल कि मलाका अबही जिंदा बा। गांव के लोग ओकरा के अस्पताल ले गए आ ओकर इलाज करा देहल। मलाका अब खतरा से बाहर हो गयल रहे। मलाका तब बच गई, लेकिन देह के घाव मन में छपल रहे। मलाका बहुत खिसियात रहे। स्कूल जाए के रास्ता में लइकिन के गोली मारल जाला। मलाका आपन आजादी आ पढ़ाई खातिर लड़त रही। मलाका के पता चल गयल रहे कि एहजा रहला से कुछ ना हो सके। मलाका भारत भागे के फैसला करेले। मलाका तय करेले कि पढ़ाई पूरा करे खातिर भारत चल जहे। तब मलाका एक रात भाग के भारत खातिर रवाना हो जाला। राह में उनका बहुत कठिनाई के सामना करे के पड़ेला। रोज चुपके से ऊ भारत के ओर बढ़त रहली। ए सफर में उनका अधिकतर भूखे रहे के पड़। राह में कहीं आतंकवादी दिखाई देत रहले तब मलाका लुका छिपावत रहले। जब तक आतंकी ना चल गई तब तक मलाका घंटों अखी जगह पर लुकायल रहले। आतंकियन के गैला का बाद वो लोग के अड्डा पर छोड़ खाना खोजत रहली। अगर कुछ मिल जाव त खा के मलाका आगे की ओर बढ़ जात रहली। अधिकतर समय उनका भूखे रहे के पड़े। वैसे ऊ ना जा पवली। यही से मलाका जंगल, पहाड़, कांटेदार रास्ता से सड़क से दूर आपन सफर बनावत रहली। रेगिस्तान के रास्ता में मलाका के बहुत कष्ट भई। ना कुछ खाए के, ना पानी पिए के।
एह तरह से मलाका रात में चलत रहली। कई महीना बाद आखिरकार मलाका भारत के केरल राज्य में पहुंच जाला। मलाका के हालत बहुत खराब रहे। भूख के चलते केरल के एगो गांव में मलाका बेहोश हो जाले। गांव के लोग ओकरा के अस्पताल में भर्ती करावेले। अस्पताल में जब मलाका के होश आवला त डॉक्टर ओकरा से पूछेला कि का भइल, कैसे बेहोश हो गए। फिर मलाका बतावेले कि 5 दिन से खाना ना खइले बा। एही गांव के एगो मास्टनी जेकर नाम सहजा रहे, मलाका के अपना घरे ले जाला। सहजा मलाका से कहेले, तोहरा का खायल पसंद बा, बताव, हम तोहरा खातिर बना देब। मलाका डेरा गईले। मलाका के भूख लागल रहे। मलाका कहत बाड़ी की कुछ वो खाई। सहजा खाना बनावेले। दोनों जाना एक संगे खाना खा ले। अगला दिने सवेरे मलाका सहजा से कहेले कि ओकरा स्कूल जाए के बा। ई सुन के खुश हो गईली। आ कहली, हम तोहरा के स्कूल में एडमिशन करा देब। तब ऊ मलाका से अपना माई बाबूजी के बारे में पूछेले। मलाका कहेले कि हमरा लगे केहू नइखे। मलाका केरल में स्कूल शुरू करे खातिर उत्साहित रहली, लेकिन वो घबरा गईल रहली। वो केरल के भाषा मलयालम ना बोलत रहली, ना केहू के जानत रहली। सहजा मलाका के स्कूल में भर्ती करावेले। मलाका सहजा के संगे स्कूल जाके एक संगे लवटे रहले। एह तरह से दोनों जाना बढ़िया दोस्त बन जाले। एक दिन मलाका सहजा से बात करेले। का ठीक हो जाए अगर हम तोहरा के माई कहब। मलाका सहजा के मुंह से शब्द छीन लेहलस। सहजा के आंख में खुशी के लो उमड़ गइल। ए तरह से दोनों के बीच माई बेटी के रिश्ता बनल। केरल में मलाका के पहला कुछ हफ्ता मुश्किल रहे। वो मलयालम सीखे खातिर छटपटावत रहले। वो अपना के अकेला अलग थलग महसूस करत रहली, लेकिन वो सफलता पावे के ठान ले रहली। मलाका देर रात तक पढ़ाई करत रहली। सहजा पढ़ाई में मदद करत रहली। स्कूल में मेहनत करत रहली। अबुरी अपना क्लास के बाकी लड़किन से दोस्ती करत रहली। मलाका के मेहनत के फल मिलल। मलाका हर साल बढ़िया नंबर के साथे पास करत रहले। स्कूल में वहाँ के बेहतरीन काम कईनी। अंत में केरल के एगो प्रतिष्ठित विश्वविद्यालय में स्वीकार कइल गइल। मेडिसिन में डिग्री लेके ग्रेजुएशन कैली। आगे चल के डॉक्टर बन गईली। मलाका अब एगो सफल डॉक्टर हो गइल बाड़ी, बाकिर ऊ कबो आपन जड़ ना भुला पवली। पपिलुस्तान के लड़किन के शिक्षा पावे में मदद करे के उनका जुनून बा। ऊ लोग एगो फाउंडेशन शुरू कैले बा जवन ऊ लोग के ठीक वैसने काम करे में मदद करी। मलाका के कहानी दुनिया भर के लड़किन खाती एगो प्रेरणा बा। ऊ देखावत बाड़ी की प्रतिकूलता के सामना करत भी आपन सपना पूरा कईल संभव बा। हर जगह के लड़कियन खातिर ऊ एगो रोल मॉडल है जे बेहतर भविष्य के सपना देखे ली सब। मलाका अपना डेस्क पर अपना ऑफिस में बैठ के कागज के ढेर के देखत रहली। ऊ आह भरली। उनका बहुत काम रहे, लेकिन ऊ काम शुरू करे खाती उत्साहित रहली। उनका मालूम रहे कि ऊ पपिलुस्तान के लड़किन के जीवन में बदलाव ले आवतारी। मलाका के फाउंडेशन पिछला 5 साल से पपिलुस्तान में लड़कियन के छात्रवृत्ति देत आयल बा।
ओ समय में ऊ 100 से अधिका लड़कियन के स्कूल में पढ़े में मदद करले बाड़ी। मलाका के अपना उपलब्धि पर गर्व रहे, लेकिन उनका मालूम रहे कि अबूरी बहुत काम बाकी बा। मलाका कलम उठा के लिखे लगली। ओ पपिलुस्तान के एगो छोट लड़की के चिट्ठी लिखत रहली, जेकरा के अभी अभी उनका फाउंडेशन के छात्रवृत्ति कार्यक्रम में स्वीकार कईल गईल रहे। मलाका ओह लड़की के आपन अनुभव बतावल चाहत रहली। ऊ ओकरा के प्रोत्साहित कईल चाहत रहली कि ऊ अपना सपना से कबो हार ना माने। मलाका लिखले बाड़ी, प्रिय मरियम, हम ई सुन के बहुत उत्साहित बानी की रौरा के हमनी के छात्रवृत्ति कार्यक्रम में स्वीकार कर ले गईल बा। हमरा मालूम बा कि रौरा एह मौका के पूरा फायदा उठाए। हमरा याद बा कि जब हम रौरा उम्र में रहनी त स्कूल गईल रही। हमरा एगो सपना रहे, बाकिर तालिबान आपन कब्जा जमा ले रहे। हमरा अपना गांव में लड़किन के स्कूल जाए पर रोक लगा दिहल गईल रहे। हम बहुते खिसियाल रहनी आ बेताब रहनी। हमरा समझ में ना आवत रहे कि हम सिर्फ लड़की होखला के चलते स्कूल ना जा सकतानी। ऊ कहले की लेकिन केरल में स्कूल शुरू करे खाती हम उत्साहित रहनी, लेकिन हम घबरा गईल रहनी। हम मलयालम ना बोलत रहनी, जवन की भारत के भाषा हा। केरल में केहू के ना जानत रहनी, लेकिन हम सफल होके के ठान ले रहनी। स्कूल में बहुत मेहनत कईनी। अबूरी अपना क्लास के बाकी लड़किन से दोस्ती कईनी। हमार ग्रेड बढ़िया रहे। अबूरी अंत में केरल के एगो प्रतिष्ठित विश्वविद्यालय में हमरा के स्वीकार कईल गई। हम ग्रेजुएशन कईनी डिग्री के संगे। हम डॉक्टर बन गईनी। ऊ कहले की हम अब एगो सफल डॉक्टर बानी, लेकिन हम आपन जड़ कबहू नहीं खी भूल। हमरा पपिलुस्तान के लड़किन की शिक्षा पावे में मदद करे के शौक बा। अबूरी हम एगो फाउंडेशन शुरू कईले बानी, जवन की अईसन होखे में मदद करी। ऊ कहले की हम जानतानी की आपके सोझा चुनौती के सामना करे के होई, लेकिन हम इहो जानतानी की आप मजबूत अबूरी सक्षम बानी। यदि आप आपन दिमाग लगाए त आप एगो उज्जवल भविष्य बना सकतानी। अपना सपना से कबो हार मत मानी। ईमानदारी से, मलाका। मलाका चिट्ठी लिख के खत्म कर देले, लिफाफा में डाल देले। ऊ लिफाफा के संबोधित कैलन, ओकरा पर मुहर लगा देहलन। फिर ऊ चिट्ठी डाकघर ले गईली, डाक से भेज देहली। डाकघर से निकलत घरी मलाका मुस्कुरली। उनका नाम मालूम रहे ऊ एगो छोट लड़की के जिंदगी में बदलाव ले आयल रहली। उनका मालूम रहे कि ऊ आवे वाला सालन ले पपिलुस्तान के लड़कियन के जिंदगी में बदलाव ले आवत रही हैं। मलाका अब सहजा के ख्याल रखेले। सहजा अपना बेटी निहन मलाका के ख्याल रखली। ओकरा के माय के प्यार देले, ओकरा के कबो माय की कमी महसूस ना होके देहलस। मलाका अपना माय से कहेले कि अगर तू ना रहत माय त हम कबो इतना मुकाम पर ना पहुंचती। हम तोहरा से बहुत प्यार करेनी। हम तेहरा के जिंदगी भर ऋणी रहब। सहजा एह पर कहेले कि हम एगो माय के रूप में आपन कर्तव्य निभवले बानी। हमरा अपना बेटी पर गर्व बा। कहानी के नैतिकता के बारे में बतावल गयल बा। बात कतनो कठिन लागे, लेकिन ये जरूरी बा कि आप कबो काम ना छोड़ी। एक दिन तक सफलता जरूर मिली। भगवान भी ओकर मदद करेलन, जे अपना पर विश्वास करेला, मेहनत करेला।